दोस्तों, मां तव्हांजो दोस्त, तव्हांजो होस्ट शबीर मल्ला। अॼु मूं चयो पिए त पंहिंजे ॻोठ मांझनि जे उन्हनि अज़ीम शख़्सियतुनि जो ज़िक्र कयां जिन जो ज़िक्र सिंध जे अज़ीम सियासी रहनुमा साईं जी एम सैद पंहिंजी किताब जन्नत गुज़ारिम जिन सां में कयो आहे। उन्हनि में सभिनी खां सरफ़हरिस्त आहे रेस फ़क़ीर बख़्श ख़ान काछी, रेस शमीर ख़ान काछी। चवण में अचे थो त हीअ ऐं ॿिया भिट जे ॻोठ जा काछी असुल भुट्टा क़बीले जा माण्हू हुआ, जे मीरनि जी साहिबीअ में माल सांगे उतर खां लॾे करचात जे नज़दीक महाल कोहिस्तान जे मकान गाबान में अची वथाण ठाहे वेठा। रईस जो वॾो ॾाॾो मोहम्मद सालेह बि वॾो मालदार ऐं होशियारु महिमान नवाज़ शख़्स हुयो। चवण में अचे थो त के फ़क़ीर उतां जे लांघाऊ थिया, उन्हनि जी चङी तरह ख़िदमत कयईं, जिन दुआ कयसि। सिगोई मीर साहिबु करचात में सरहनि जे शिकार लाया, हिन संदनि चङी तरह ख़ातिर तवाज़े ऐं ख़िदमत कई, जंहिं करे हुननि मंझांसि राज़ी थी खेसि नौकरीअ में रखियो ऐं ज़मीन ॾिनी। सिगोई महिनत करे चङी मिल्कियत गॾु करे वियो ऐं हेठि लही मांझंदनि जे भर में पंहिंजो ॻोठु वधाई। थोरे वक़्तु अंदरि हिन जे क़बीले जा भरवारनि ख़ानदाननि सां सुठा तइलुकात क़ाइमु थी विया। संदसि पोटे फ़क़ीर बख़्श ख़ान जूं ॿ नियाणियूं हुयूं। हिकु सैयद असदुल्ला शाह बहन वारनि जे घर में हुई ऐं ॿी सैयद मुक़ीम शाह मताले वारनि जे घर में हुई। असांजे ख़ानदान सां बि दोस्ताणो रस्तो हुन। उन फ़क़ीर बख़्श ख़ान खे शमीर ख़ान फ़र्ज़ंद थियो, जो जवानीअ में हिकिड़ो पुटु छॾे वफ़ात करे वियो, जंहिंजो नालो पिणु फ़क़ीर बख़्श ख़ान हुयो। मुंहिंजे वालिद नंढड़े फ़क़ीर बख़्श ख़ान जी औलाद वांगुरु परगोर लधी। माइटाणी मिल्कियत हिन वटि घणी हुई। हिन यकदमि मल्ह, शिकार, राग ऐं अयाशीअ ते इहा सर्फ़ करणु शुरू कई। जा ॻाल्हि उन्हनि ॾींहंनि में मशहूरी ऐं मोतबरी ख़ानदानी लियाक़तुनि जे ख़ुसूसियत मां सम्झी वेंदी हुई। सिगोई ही चङी वाक़फ़ियत ऐं लाॻापो पैदा करे वियो। ऐं जॾहिं नंढो हुउसि तॾहिं हिन मुंहिंजी संभाल ऐं तरबियत में काफ़ी दिलचस्पी वरिती। ऐं खेसि चाचा करे छॾींदो हुउसि ऐं हू बाबा साईं करे छॾींदो हुयो। संदसि वसीले सिंध जे केतिरनि ख़ानदाननि सां मुंहिंजी वाक़फ़ियत थी। केतिरा ई दफ़ा गॾिजी दावतुनि ते विया हुआसीं। जा ॻाल्हि उन्हनि ॾींहंनि में बाहमी तालुकातनि पैदा करण ऐं राब्ते खे मज़बूत करण लाइ ज़रूरी सम्झी वेंदी हुई। हू बाहिमत, यकसुखनू, बेडपो, सखी, महिमान नवाज़ ऐं रंगीन तबियत जो इंसानु हुयो। ख़ानदानी निशस्त, बरख़्वास्त ऐं आदाब मजलिस हासिल करण में मूं खांसि घणो कुझु पिरायो। महल ते कमु अचण जहिड़ो हो ऐं कस खाइण जे सिफ़तुनि सां मामूर हो। अलबत्ता संदसि गुस्से ऐं रज़ामंदीअ ते एतबार न हुअण करे माण्हू जेकॾहिं प्यारु कंदा हुअसि त डिॼंदा बि हुअसि। पंहिंजे ॻोठ में आलीशान बंगलो ऐं ॿियूं केतिरियूं ई जायूं पिणु ठारायईं। संदसि बंगलो हमेशह कचहरियुनि, महिमाननि ऐं राजनि जे अचु वञु खां पियो बहकंदो हो। अॼु उन्हनि जायुनि जी वीरानी ॾिसी दुनिया जी बेसबातीअ जो मंज़रु अखियुनि अॻियां अचो बीहे। अॼु न ओताकुनि में तालिब तंवारीन, आदेसी उथी विया मढ़ियूं मुंहुं मारीन। संदसि वाक़फ़ियत ऐं दोस्तीअ जो दाइरो वसी हुयो, लेकिन संदसि ख़ासि दोस्तनि मां हेठा माण्हू शुमार करे सघिजनि था। मखदूम ग़ुलाम मोहम्मद साहिबु, सैयद मियाँ वली मोहम्मद शाह सजादा नशीन सेवण, पीर मियाँ अलायार शाह साहिबु, सजादा नशीन दरगाह सखी हाशिम शाह मटियारी, फ़क़ीर कलंदर बख़्श साहिबु, सूफ़ी ढोरो नारो, सरदार वाहिद बख़्श ख़ान भुट्टो नौंदेरो, सैयद गुल मोहम्मद शाह फुटा तेलको सेवण, ख़ान बहादुर हाजी इमाम बख़्श ख़ान जतोई नवाब शाह, सैयद शफ़ी मोहम्मद शाह मताले, सैयद मक़बूल शाह भयन वारो। उन खां सवाइ हेठियुनि ऑफिसरनि सां बि संदसि घाटो रस्तो हुउसि। ग़ुलाम मुस्तफ़ा ख़ान ईसाणी, ख़ान मोहम्मद ख़ान चांडियो डिप्टी सुप्रीडेंट पुलिस, मियाँ ग़ुलाम रसूल शाह डिप्टी सुप्रीडेंट पुलिस हालाणी। खेसि ॿ फ़र्ज़ंद आहिनि, रेस शमीर ख़ान, रेस अलण ख़ान। पहिरियों हिन वक़्तु लॾे हैदराबाद वञी वेठो आहे। रेस फ़क़ीर बख़्श ख़ान 11 मई 1942 ते वफ़ात कई। सेठ ॾियाराम रिझूमल भोजवाणी, मांझन तिलको कोठड़ी। ही मांझन ॻोठ जे क़दीम भोजवाणी कुटुंब मां हुयो। ख़ुशि पोशाक ऐं ख़ुशि खुराक हुजण करे मिल्कियत में पंहिंजे ॻोठ जी सिंध वर्की हिंदुनि खां घटि हुयो, जिन खे ॾेसावर मां लखें रुपयनि जी कमाई हुई। इज़ा सवा महाल मांझनि जे ज़मीनुनि जी पैदाइश बि घटि थी वई हुई, लेकिन बावजूदु उन जे सारे शहर ऐं आसपास में संदसि घणी इज़त हुई। हिन जो गुज़र ज़मींदारी ते हुयो। व्याजखोरीअ खां हिन हमेशह किनारो कयो। मुसलमाननि में चङी राय हुयसि ऐं संदसि कमकार में ईंदो हुयो। हिन जी रेस फ़क़ीर बख़्श ख़ान सां ख़ासि दोस्ती हुई। तेल के लोकल बोर्ड जो वाइस प्रेसिडेंट हुयो। उन वक़्तु आउं तेल के लोकल बोर्ड जो प्रेसिडेंट हुउसि। हू ज़माने शनास ऐं दूरंदाज़ माण्हू हुयो। संदसि केतिरियूं ई ॻाल्हियूं नसीहत आमोज़ हुयूं। हिकु ॾींहुं मूंखे चयाईं, शाह साहिबु, हयातीअ जे सफ़र खे ईअं करे सम्झणु घुरिजे जहिड़ो वॾे मेले जे ॾींहं में सोड़ियुनि घटियुनि मां आमदरफ़्त।
जितां माण्हुनि जी गपागी मां पाण बचाए सलामतीअ सां ॿाहिरि निकिरण खे गनीमत शुमार करणु घुरिजे। रस्ते में कपिड़नि जे फाटण, टोपी या पटके लहण, धिके अचण, चोरी थियण सभई शयुनि जा इम्कान आहिनि, पर दानिशमंद उहो माण्हू आहे जो अहिड़ियुनि रुकावटुनि खां हॼी ऐं डिॼी रस्ते में रोकी न वञे, पाण छॾाए ॿाहिरि निकिरी अचे। उन वांगुरु ज़िंदगीअ में बि घणियुनि मुश्किलातुनि ऐं मुसीबतुनि जे साम्हूं थियणो पवंदो। उन लाइ बहितरीनु सलाह इहा आहे त माज़ीअ खे दरगुज़र करे मुश्किलातुनि खे पुठीअ पोयां उछलाए अॻिते हलियो अचिजे। सेठ मुंगरमल टीकचंद धनवाणी। ही धनवाणी कबीले जो नौजवान जावा तरफ़ सिंध वर्क ऐं वापार लाइ वियल हुयो, जिते कुझु साल रही ख़ासी रक़म कमाए मोटी ॻोठ आयो ऐं ज़मीन ख़रीद करे वेही रहियो। थोरे वक़्त में आसपास जे माण्हुनि ऐं कामोरनि सां चङा तइलकात पैदा करे वियो। उन करे सरकार मां खेसि राय साहिबीअ जो ख़िताबु मिलियो। शहर मांझंदनि में ॿियो मुख्य माण्हू सेठ दयाराम हुयो, जंहिंसां अंदरूनी इख़्तिलाफ़ रहंदो हुउसि, लेकिन ही ॿई माण्हू अहिड़ा होशियार ऐं संजीदा हुया जो ज़ाहिर लोख लका कान विधाऊं। मिस्टर उधाराम डिप्टी कलेक्टर ऐं मिस्टर पीरज़ादे डिप्टी कलेक्टर सां संदन दोस्ती हूंदी हुई। आम माण्हुनि तरफ़ां संदन कमकार वास्ते अमलदारनि खे दरख़्वास्तूं करणु या वफ़दनि जे सूरत में वञी संदन तर्जुमानी करण सां ख़ासि दिलचस्पी हुयसि। हिन बि ज़मींदार करण खां पोइ व्याजखोरी ऐं वापार खां गोशो कयो, जंहिं करे आम माण्हुनि में मक़बूलियत हासिलु करे सघियो। पाकिस्तान थियण खां पोइ हालतुनि खां मजबूर थी हिंदुस्तान लॾे वियो ऐं हींअर कल्याण कैंप नंबर 4 में रहे थो। वतन सां ख़ासि मोहबत अथसि। मांझंद शहर जी घिटीअ जी मिटी घुराए तावीज़ करे पाण वटि रखी अथसि। उते बि मकातनि मां कमाए बेठलाई हासिलु करे वियो आहे। रेस फ़क़ीर बख़्श ख़ान ऐं मूंसां ख़ासि लाॻापा हुयसि। पाकिस्तान थियण खां पोइ त 2 दफ़ा जॾहिं आउं बम्बई वियो आहियां त दावत ॾेई वठी वियो आहे। हिते ई सालनि ताईं मांझंद म्यूनिसिपालिटी ऐं नोटिफाइड एरिया जो प्रेसिडेंट ऐं चेयरमैन रहियो हुयो ऐं तेल के लोकल बोर्ड मांझंद जो मेंबर पिणु रहियो हो। मांझंद जे इन्हनि अज़ीम माण्हुनि जे ज़िक्र खां पोइ इजाज़त वठंदासीं ऐं सुभाणे कंहिं नए मौज़ू सां गॾु किताब मुंहिंजे दोस्त जे सिलसिले सां हाज़िर थींदासीं। इजाज़त ॾींदा। अल्लाह।